जगदलपुर म आज करीब 250 केंद्र बर मतदान दल के अधिकारी मन ला रवानगी करे गिस। कलेक्टर ह खुदे करिन हावे हर दल के निरीक्षण अउ गुलाब फूल दे के करिन हावे उकर मन के उत्साहवर्धन। प्रदेश म विधानसभा चुनाव के पहिली चरण में जिहां 7 नवंबर काली बिहिनिया ले मतदान प्रक्रिया शुरू होना हे, उहां बर आज जगदलपुर मुख्यालय ले मतदान दल के कर्मचारी अधिकारी मन ला रवाना करे गिस। एमा विधानसभा बस्तर, जगदलपुर, चित्रकूट और नारायणपुर विधानसभा क्षेत्र के कुछ मतदान केंद्र के अधिकारी कर्मचारी मन शामिल रहिन। कलेक्टर और जिला निर्वाचन अधिकारी विजय दयाराम के मार्गदर्शन में हर मतदान केंद्र बर सामग्री वितरण के व्यवस्था धर्मपुरा स्थित शासकीय आदर्श महाविद्यालय परिसर म करे गे रहिस हे। संगे संग ए बेरा में विधानसभा निर्वाचन क्षेत्र के प्रेक्षक सुब्रत गुप्ता, आर.एच. ठाकरे और सुदेश कुमार मोक्टा भी मौजूद रहिन। एमन मन खुद अपन निगरानी में मतदान दल के अधिकारी कर्मचारी मन ला पूरा सामग्री के साथ में रवाना करिन। संवेदनशील स्थान के मतदान केंद्र म जाने वाला अधिकारी कर्मचारी मन ला केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन के उपस्थिति में रवाना करे गिस। संगे संग मतदान केंद्र में भी केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन ला तैनात करे गे हे। संगे संग महिला सुरक्षा बल के जवान मन ला भी तैनात करे गे हे, जेमन उहां महिला मन के सुरक्षा बर विशेष रूप से ध्यान देही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।